यलया बौखुं बहालय् च्वनादीम्ह वाङ्मय शताब्दी पुरुष संस्कृतिविद् डाक्टर सत्यमोहन जोशी 100 दँय् च्वनादीगु दु। वय्कःयात नेपाःया इतिहासय् छम्ह जीवन्त इतिहासकथं काःगु दु। नेवाः परम्परा, रीतिरिवाज, चलनय् ज्याजंक्व याये धुन कि उम्ह ज्येष्ठ नागरिकयात द्यः भाःपियाः सम्मान बीगु चलन दु। थ्व ल्याखं झी शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीयात नं नेपाःया इतिहासय् सकल नेपाःमि जनतां छम्ह द्यः भाःपियाः सम्मान द्यः छायेगु पलाः न्ह्याके धुंकूगु दु। गथे कुमारी माजुयात संसार न्यंकं म्हस्यूकि नेपालय् जक दुम्ह छम्ह लिभिङ गडेस, म्वाःम्ह द्यःकथं, अथे हे शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी नं छम्ह म्वाःम्ह द्यःकथं हलिं न्यंकं नेपाःया जीवन्त इतिहासया शीर्षस्थ पुरुष जुयादीगु दु। थौंकन्हय् झीपिं वय्कः वाङ्मय शताब्दी पुरुषलिसें संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीया 100 दँ बुदिंया जःखः दु। वाङ्मय शताब्दी पुरुष संस्कृतिविद् सत्यमोहन जोशीया 100 दँ बुदिंया लसताय् थीथी ज्याझ्वःकथं जन्म शताब्दी महोत्सवया लसताय् न्हापांगु दिं वैशाख 30 गतेनिसें न्ह्यानाः दच्छि तक ग्वसाः ग्वइगु ज्याझ्वः धलः थुकथं दु। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया शताब्दी महोत्सवया न्हापांगु दिं बुदिंसं वय्कःयात यलया मंगलबजारं लगंख्यः, ज्याउलाख्यः जुयाः सांस्कृतिक जन्मोत्सव र्‍याली यानाः बाजागाजालिसें नगर परिक्रमा याकाः महामहिम राष्ट्रपतिया मू पाहांसुइ यल महानगरपालिकाया ख्यः पुच्वय् विशेष ज्याझ्वः ग्वसाः ग्वयातःगु दु। वैशाख 30 गते सुथय् हिदान ज्याझ्वः ग्वसाः ग्वयातःगु दु। वैशाख 30 गते सनिलय् दीपावली ज्याझ्वःया ग्वसाः ग्वयातःगु दु। वैशाख 30 गते हे महानगरपालिका दुने स्थायी बसोबास यानाच्वंपिं 100 दँ पूवने धुंकूपिं ज्येष्ठ नागरिकपिन्त यथोचित सम्मान याइगु ज्याझ्वःया ग्वसाः ग्वयातःगु दु। स्थानीय सरकारया अधिकार छ्यलाः वैशाख 30 गते हे महानगरपालिका अन्तर्गतया फुक्क ज्याकुथि स्थानीय सार्वजनिक बिदा बीगु घोषणा याःगु दु। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी जन्म शताब्दी महोत्सवया लसताय् दच्छिंकं याइगु ज्याझ्वः नं थथे दु। नेपाल व भारतया परापूर्व कालनिसेंया दौत्य सम्बन्ध दुगु अशोक सम्राटया म्ह्याय् चारुमतिया विशेषं ब्याली प्रदर्शन याइगु ज्याझ्वः ग्वसाः ग्वयातःगु दु। तुयुगु चैतय् सेतो पुस्तक अंग्रेजी भाषां प्रकाशन याइगु ग्वसाः ग्वयातःगु दु। अथे हे चारुमति सफू नेपाली भाषां प्रकाशन याइगु ग्वसाः नं ग्वयातःगु दु। विद्यालयया पाठ्यपुस्तकय् वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया जीवनी समावेश यायेत पहल याइगु जूगु दु। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया जन्म शताब्दी महोत्सवया सन्दर्भय् निर्माण जूगु वेबसाइटय् वय्कःलिसे सम्बन्धित पाठ्य सामग्रीत तइगु जूगु दु। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया जन्म शताब्दी महोत्सवया हे सन्दर्भय् लेख रचना व ज्याझ्वःतय्गु संकलनया निंतिं दैनिक पत्रिकाय् प्रस्ताव आह्वान याइगु जूगु दु। नेपाःया स्थानीय तहतय्त तकं वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया जन्म शताब्दी महोत्सवया सन्दर्भय् ज्याझ्वःत ग्वसाः ग्वयेगु निंतिं विशेष इनाप याइगु जूगु दु। सगरमाथाय् यल महानगरपालिका व वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया किपा अंकित ब्यानर सगरमाथाय् ब्वय्कीगु ज्याझ्वः नं तयातःगु दु। नेपाल सरकारलिसें समन्वय यानाः वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया किपा अंकित हुलाक टिकट प्रकाशन याइगु जूगु दु। नेपाल सरकारलिसे हे समन्वय यानाः वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया किपा अंकित वहःया मोहः निष्कासन याइगु जूगु दु। थुकथं 2500 वंगु मोहः 1000 थान, 1000 वंगु 2000 थान, 100 वंगु 5000 थान मोहः निष्कासनया प्रक्रियाय् लानाच्वंगु दु। अथे हे वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीयात गोसाइँकुण्ड सिलुतीर्थ दर्शन याकेगु ज्याझ्वः नं तयातःगु दु। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया न्हियान्हिथंया दिनचर्या कःघानाः अडियो भिडियोया अभिलेख तइगु नं जूगु दु। यल संग्रहालय दुनेया भण्डारखालके व वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया ल्हातं शिलान्यास याकेगु ज्याझ्वः नं तयातःगु दु। वाङ्मय शताब्दी पुरुष जोशीया झ्वाता प्रतिमालिसें वय्कःया नामं यल महानगरपालिका क्षेत्र दुने पार्क निर्माण यानाः 50गू सतकयात वय्कःया नामं नामांकन याइगु जूगु दु। वाङ्मय क्षेत्रय् ज्वः मदुगु योगदान यानादीपिं व्यक्तित्वपिन्त वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी सम्मान पदक लःल्हायेत महानगरपालिका प्रमुखया अध्यक्षताय् ल्यज्या समिति नीस्वनीगु ज्याझ्वः तयातःगु दु। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीं अरनिको सम्बन्धय् च्वयातःगु कृति व लेखतय्गु अर्काइभिङ व वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया कदर यासें नेपाल आर्ट ग्यालरीं आर्कबोज्या याइगु जूगु दु। जगमरु पुखू, पिम्बा पुखू दुने मल्लकालीन संगीत सांस्कृतिक सनिल ज्याझ्वः याइगु जूगु दुसा वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशी प्रतिष्ठान व अध्ययन केन्द्र पलिस्था यायेत इच्छुक व सरोकारवालापिं लिसे सहलह ब्याकेगु ज्याझ्वः नं तयातःगु दु। यल महानगरपालिकाया स्मारिका अन्तर्गत वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया विशेष स्मारिका सफू प्रकाशन याइगु जूगु दु। विद्वत् आयामतय्गु विवेचना याइगु लिसें सत्यमोहन जोशीया जीवन अनुभूतियात संग्रहित यायेगु झ्वलय् वय्कःया जहानया तकं जीवनया भोगाइ, अनुभवत व वैवाहिक जीवनया विशेष अनुभवत लिसेंया अडियो-भिडियो हलंज्वलं मुंकेगु ज्याझ्वः न्ह्याकेगु नं जूगु दु। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।